नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोहन स्वागत है। दोस्तों, आज आपने उण बात रो दूसरो भाग सुणावांला, जके राजा आपरी राणी ने देश निकालो दियो और राणी भिखारण बण और दर दर भटकती फिरे। राजा ब्याव तो कियो, लेकिन राणी रे माथे विश्वास नी कियो। बात दूजे री मोनी और उण राणी रे हाथणियों जो पणियारियों ही, उणी राणी रे हाथे इतो बड़ो विश्वासघात कियो। जन्म तो पुत्रों ने दियो, लेकिन पिला लान सुला दिया। राजा बहुत बड़ा क्रोधित हो और राणी ने देवठो दे दे। तो उणी बात रो भाग नंबर 2 है, आप प्रेम रे हाथे श्रवण करजो। दोस्तों, अगर बात अच्छी लागे तो वीडियो ने लाइक कर दीजो और चैनल ने आप सब्सक्राइब जरूर कर दीजो। अब राजा सिद्धवीर, अरे, आपरी राणी ने कपड़ा है जको राजशाही ले लिया एन फटा पुराना वस्त्र, दासियों वाला वस्त्र पहना दिया। अरे। एन गांव बारे काढ़ने रो आदेश दे दियो। अरे। राणी घणी गिड़गिड़ाई, घणी पछताई और राजा धके घणाई हाथ जोड़िया, लेकिन राजा उणी बात मानण वाला हा कोनी। ना हो। और राजा तो खैर आ चीज सहन नी कर सकया। राजा री भी गलती तो है, लेकिन जकी बे जो दो बहनों ही, सेनापति री पत्नी, अरे, और वा खजानजी री पत्नी, उणे जको आपरी बहन रे हाथे इतो बड़ो वो विश्वासघात क्यों कियो? अरे। लेकिन जको विश्वासघात करे है नी, उणने एक दिन किए री सजा जरूर मिले। अरे। और मानखो जन्म में आ एन भगवान री भक्ति करे नी, एन पूरी जिंदगी अगर है जको खोटा खोटा काम करे, तो उणने है जको कठेई ठोड़ नहीं है। अरे। एक प्रताप राम जी महाराज आपरे है जको एक संद रे मों लिखे, दाढ़ी मूछ मुंडाय कर, अरे। पहरे पैंट बुशेट, घड़ी हाथ में बांध कर बदन लगावे सेंट। बदन लगावे सेंट, अंग्रेजी बाल कटावे, अरे। अरे देख कास के माय फूलो नहीं समावे। ना हो। प्रताप राम कत कहत है, अरे। मन छोड़ दे ए ऐंठ, ऐंठ। अरे दाढ़ी मूछ मुंडाय कर पहरे पैंट बुशेट। ना हो। और कहे के मन तू फूला क्यों फिरे? अरे। मन तू फूला क्यों फिरे, कर आगे की याद। याद। गर्भवास दुख भोगियो और 9 महीनों के बाद। बाद। 9 महीनों के बाद गर्भ से बाहर आयो और घर पर बाजा ढोल, सहेलियां मिल मंगल गायो। जय हो। प्रताप राम कत कहत है राम नाम को साध, अरे मन तू फूलो क्यों फिरे, कर आगे की याद। हे मन, क्यों है जको तू फूलो फूलो फिरे और तू है जको आगे रो विचार कर, तू गलत काम करतो थोड़ो थोड़ो है जको मन रे मो विचार कर ले। अरे। अब वा राजा सिंधवीर री राणी, अरे। दर दर भटकती फिरे, ना हो। उणो कोई सारो नी। अरे। और भगवान हूँ प्रार्थना करे, प्रभु, जिण पति मने अपनाई, ना हो। उणी पति परमेश्वर मने अब इण जंगल ने मो छोड़ दी। अरे। राजा आपरे जका बे हाली बालदिया बोने कह्यो, थे ये फाटोड़ा कपड़ा पहरावड़ा है जका ही ठीक है, ना। और नगर बाहर छोड़ दीजो। अरे। अपने सिंध नगर रे मोय नी रहणी चाहिए। हाँ। ओ वाह भाई, वा राणी दुखियारी फिरती फिरे, भगवान को पुकार करे, प्रभु, मारो ही दन मन कदी हमो आई। भाई, पतिव्रता नारी, उणा कोई दोष नहीं हा। अरे। राजा तो बीजे रो कहणो मान्यो। हाँ। और वा भटकती, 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 कदी रोटी मिलती, कदी नी मिलती, कदी फल फ्रूट खा, एने जको दिन गुजारती। अरे। अब यूं करते, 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 करते बा बहुत दूर तक गई परी। एन सुनसान जंगल रे मो। अरे। नदी रे किनारे। एन झाड़ियों रे बीच रे मो आपरी एक कुटिया बनावणी शुरू करी। अरे। और मन रे मो विचार कर लियो, राणी बहुत बड़ी जानकार ही। वा यूं मोळी नी ही, मोळो मिनख नी हो। अरे। परंतु राजा कोनों रा खासा हा। और बीजे रे कहणे हूँ राजा वो काम कर लियो और राणी ने तो बड़ी भयंकर सजा मिली। अब राणी उण जंगल में एक कुटिया बणाई। अरे। और कुटिया बणा एन मांयने जको आपरे पत्ता बिछाया है। अरे। एन बारे चारों ओर बाड़ करी है। अरे। एन बाड़ कर आपे जको मोय भगवान महादेव जी री माळा फेरे। ओहो। हे ईश्वर, थारे में अगर सत है, अरे। तो एक दिन पासा राजा मने खुद ने अठे लेवण ने आई। और सत नी है तो हुआ कोई बात नहीं, मैं माळा फेरती फेरती है जको शिव रे मोय समा जाऊं। अरे। अब शिवलिंग बणा, एन उणे माथे फूल अर्पित करे, एन जळ ला नदी में जळ चढ़ावे, एन भगवान री दिन रात माळा फेरे। वाह भाई, राजा तो इण बातों ने पोंतर गया। अरे। दिनड़ा पोंखों करने उठ गया। एन आप जाणो 12 महीना, 2 साल, 3 साल, 4 साल, 5 साल, 6 साल, 7 साल, 10-12 साल हो गया। 12 साल बाद रे मोई न तो राणी राजा री नगरी होमे गई और न राजा राणी री कुटिया होमे कदी आया। अब वा राणी भगवान री माळा फेरे अठीनू। अरे। सेनापति रे घरे बे दो बालक ने एक बालिका बड़ी वे। मोटोड़ो बालक गंगवीर जको 16-17 साल रो होयो और छोटोड़ो धर्मवीर 14-15 साल रो होयो। एन वा अलवी नाम री एक लड़की ही और वा ई लड़की 13 एक साल री हो गई। वाह भाई, वे बच्चा बड़ा वे, अठीनो सेनापति तो बूढ़ो हो। अरे। एन बुढ़ापो आवे नी, जणो हपना ही हुकरा आवे। आवे। अरे। एन सेनापति बीमार रेवण ढूका, बीमार रेवतो रेवतो मन रे मो विचार आयो, अब तो म्हारी मौत आई जके में कोई फर्क नहीं। ना हो। पर कने धन संपत्ति है, जमी जागीर है, एन म्हारे मोटो बेटो गंगवीर है, छोटो धर्मवीर है। अरे। एक लड़की है, इने हाथों परणान बीर की हो तो ठीक रहतो, लेकिन आपे तो बच्चों ने नहीं परणा सक्या। ना हो। खैर कोई बात नहीं है, भगवान आने आपने दिया है, एन आपे तो फूल वे जैड़ा बालक अपनाया। जद ही ये बड़ा हुआ है तो हमें और माथे भगवान कोई तरह रो दुख आवण दे को नी। नहीं। अब सेनापति रे बीमार रहणे हूँ सेनापति री पत्नी बहुत बड़ी उदास और बा सेनापति हूँ पहले ही आप जणो गई परी। ना हो। और थोड़ा दिनों रे बाद रे मो लारे लारे सेनापति गया परा। ना हो। अब वे बालक बिन माँ बाप रा बच्चा वे जैड़ा वे गया, क्योंकि माँ बाप तो पसे हाई कोनी। ना। माँ बाप यूं तो दो ही बैठा, लेकिन वे पालन पोषण करने वाला माँ बाप सेनापति और सेनापति री पत्नी ही। अरे। और बच्चों ने इण बात रो कोई पतो नहीं है, म्हारा माँ बाप कुण है। ना हो। बच्चा तो हमजता म्हारे माँ बाप दो ही गया परा। अरे। और माँ बाप जाणे हूँ पहला बच्चों ने कोई तरह री बात नहीं करी और नी कोई बात कही। ना हो। अब मोटोड़ो गंगवीर जको बहुत ही बड़ो होशियार मिनख हो। अरे। एन घर बार बहुत अच्छा बणावड़ा हा। एन आपरे नदी रे किनारे एक मोटो है जको फार्म बणायो, खेत बणायो, चार दीवारी कर। ना हो। एन अठीने एक साइड में आपरे महल बणायो है। महल रे आगे वो खेत, उण खेत रे मो कई है जको रंग रंगीला फूल आवड़ा ने एड़ा पौधा लगाया। ना हो। पौधा परा लगान उण बगीचे रे मो कई जीव जंतु रेवे, ना। कई पक्षी रेवे, मोरिया रेवे, कई कोयलो किलोल करे। अरे। एन आप जणो वणे मो बैठे तो घंटों तक फिरता फिरता जीव नी धापे, एड़ो है जको बगीचो बणा। अब ऐसो बगीचो बणायो, अबे जको दो भाई ने एक बहन, बे तीनों ही प्रेम हूँ रेवे। ना हो। एन भाइयों ने होस लागो कि बहन बड़ी होई। ना। जणो बहन ने धूमधाम हूँ ब्याव कर पुगावण ने जाओ, बीर करो, घरे मेलो। अरे। अबे जको हंसतो खेलतो वो परिवार हो। ना हो। एक दिन री बात है, एक दिन रो समायोग है। अरे। वा राजा सिंधवीर री राणी, अरे। जकी सुनसान जंगल रे मो कुटिया बणौड़ी न भगवान री तपस्या करती। ना हो। वा भगवान री तपस्या करती। उण समय रे मो एक दिन उण विचार आयो, कटी है जको बारे जाऊं तो खरी घूमण ने। अरे। 15-15 साल आया आप तपस्या करो। हाँ। एन बारे फिर देखो तो खरी, आप अठे बैठा बैठा कई करो। अरे। भगवान ने याद करो और घूम न आओ। अरे। अब वा राजा री राणी घूमती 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 उणी सेनापति रे महल रे कने आई। अरे। सेनापति रे महल रे कने आई ने मोटो बगीचो देख्यो। हाँ। एन बारू है जको ऊभी ऊभी भिक्षा मांगी। अरे। कह्यो भाई खावण वास्ते कुछ दो तो मैं रोटी जीम लूं। पर गंगवीर, धर्मवीर दोनों जेड़ो वोरो नाम हो नी, जेड़ा ही बे मिनख हा। बहुत बड़ा दयालु। अर कोई भिखारी वे जको कोई मिनख में कमी थोड़ी वे। अरे उणी परिस्थितियों ऐसी वे, उणे भिखारी बनणो पड़ जावे। तो यूं होस्तान वाकई में राणी री तो एड़ी परिस्थितियों ही, और एड़ी परिस्थितियों रे कारणे राणी है जको भीख मांग राणी ने खावणो पड़े। गंगवीर होमे जा और कह्यो, माता, आप मोय आओ। और किता फल फ्रूट है, आप मन जचे जका फल फ्रूट खाओ और घूमो। आ बात करी उण मां रे जको आंख्यों में पाणी आ गयो। ओहो हो। कदाचित म्हारे ही बेटा होता, बच्चा होता, तो इता बड़ा है जको हो जाता। म्हारे दो बच्चा होया, लेकिन बे कुत्ते रा बच्चा जलमिया। एक लड़की हुई तो राजा उणे जको पाणी रे मों हरा दी, मार दी। अरे। देखो तो खरी, भगवान ने आ बात मंजूर कोई नी। खैर वे जको आपरे ओरणे रे पल्ले हूँ आपरी आंख्यों पूंछी है। अरे। आंख्यों परी पूंछन गंगवीर होमे जोन कह्यो, माँ रो क्यों? अब बा तो गंगवीर री माँ ही, वो माँ कहे जणो भळे आंख्यों पाणी आयो। कह्यो बस ई रोणो आवे। पण मारो बगीचो देखो, कितो बढ़िया बगीचो लागोड़ो है। अन बा जको बगीचे में फिरते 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 पासी आ। कह्यो, बगीचो तो थोरो जोर है, अरे। बढ़िया है, पर बगीचे में थोड़ी कमी है। कह्यो, माँ, कई कमी है? आज दिन तक इण बगीचे रो कोई है जको ठुकरायो कोनी, इण बगीचे रे में कोई कमी कोनी निकाली। ना। आप कहो इण बगीचे रे में कमी है तो बताओ, इण बगीचे रे में कमी कई है? अरे। म्हे दो भाई अण बगीचे री कमी पूरी करणे री पूरी कोशिश करो। ना हो। कह्यो, इणे में कमी पहली तो है, इणे में सिड़ियां नी है रंग बिरंगी। ना हो। सिड़िया तो घणा ही है। नहीं। घणा ही है, एक बोलती सिड़िया लाओ। वा सिड़िया अन मिनख री भाषा में बात करी, अन आप है जको उण चिड़िया रे हाथे खूब अच्छी अच्छी बातों भी कर सको। अरे। बोलती चिड़िया? के हाँ, बोलती चिड़िया। ना हो। और बोलती चिड़िया बा कठे मिले? ना हो। सब पतो बताऊं। बोलती चिड़िया आपरे इण महल हूँ बारे निकलतो ही पूर्व दिशा रे मों जावणो। अरे। और आप जणो 12 कोस तक जावणो। ना हो। 12 कोस रे बाद रे मों ना हो। आपने एक है जको कोई महात्मा मिली। अरे। उण महात्मा ने इण बात रो सब पतो पूछ लीजो, बोलती चिड़िया कठे है। ना हो। महात्मा आपने पतो बता देई और उण पते रे हिसाब हूँ थे जाओ नी, थाने वा बोलती चिड़िया मिल जाई। अरे। और बोलती चिड़िया मिली, कई प्रकार रा भूली बिसरी बातों है, यादों है, बे थाने याद कराई और थारो मन बहलाई वा। अरे। और एक बात री भले भी कमी है, वा ई कमी उठे ही पूरी हुई। ना हो। कई? आप है जको एक जळ लेन आवणो। ना हो। वो एड़ो रंगीन जळ है, जको आपरे जको बगीचे रे बीच रे मों एक तलावड़ी खोदावो। ना हो। एक वावड़ी खोदान वो जळ ला परो उण वावड़ी रे मों नो दो। ना हो। वो कदी जिंदगी रे मों जळ हूके नी। ना हो। ज्यों उणे मों पाणी पीही, ज्यों ज्यों वो पाणी मों जको बढ़तो रही, पाणी खूटे नी। अरे। अच्छा, वो कठे मिली? वो ही उण जगह बोलती चिड़िया मिली, वा चिड़िया है जको थाने पतो बताई। ना हो। और एक चीज और भी है, एक एड़ो वृक्ष लावणो, वृक्ष पूरो तो थे नी ला सको, पण एक डाली थाने जरूर मिली। अरे। और वा डाली अठे लगाओ, उण वृक्ष रे पत्ते पत्ते रे मों ए जको भजन हुणीजे नी, गुणगान हुणीजे भगवान रा। ना हो। ध्वनि हुणीजे, वो बोलतो वृक्ष है, उण वृक्ष रे मों ध्वनि आई, आप जो हमासार पूछो नी, वे ही है जको हमासार आपने पासा हमासार देई, आपरो जीव खुश कर ले। ना हो। ऐसी जो हकीकत है कि माँ थे म्हारे हाथे है जको मस्करी करो। नहीं बेटा, मस्करी नी करूँ। ना हो। सही बात है, मैं बताऊं, आप 12 कोस जाओ जणो आपने एक महात्मा मिली और महात्मा ने इण बात रो पतो पूछ लीजो। अरे। क्योंकि उठे तक मैं पूगोड़ी कोनी और आगे इण बात रो पतो मने ध्यान है कोनी। ना हो। थे थोरे अठूं जाओ। वाह भाई, इयों कहर वा राजा री राणी तो उठूं रवाने होगी। अरे। अब राजा री राणी ने कई पतो कि म्हारा ईज बेटा है, म्हारी ज बेटी है, वोने कहूँ ठा म्हारी ज माता है, लेकिन बोरो जको बोलण रो भाव, बोरे जको एक दूसरे रे प्रति जो प्रेम हो नी, ना। वो माँ और बेटे जैड़ो हो। अरे। वा माँ वने जको लाड प्यार करने उठूं गई परी, उने ठा हो म्हारे ई एड़ा बेटा होता, कदाचित मैं भी वने जको लाड लड़ावती, लेकिन ए म्हारा बेटा ही है। और माँ बाप है कोनी, तो मैं वांरी माँ हूँ, एन ए म्हारो इतो आदर सत्कार करे तो मैं भळे कदी आऊं। अर रवाने होण ढूकी जणो बेटो कह्यो, माँ पासा कदे आओ, थे जिण दिन बोलती चिड़िया और धवनी वृक्ष एन वो है जको रंगीन जळ लेन आओ, उण दिन मैं पासी अठे जरूर आऊं। ओ वाह भाई। यूं कर अबे जको बा बुढ़िया तो उठूं है जको आपरे कुटिया में गई। एन अठीनूं उण गंगवीर कह्यो धर्मवीर ने, भाई, अबे जको बूढ़ी माँ कह्यो कि बोलती चिड़िया लाओ, और वा है जको आपरे कई भूली बिसरी यादों है जको आपने याद अणाई। अरे। तो माँ बाप तो गया परा, आपणे कुण है जको पुराणी बातों करे, आपे उण बोलती चिड़िया ने लेन आवां। अरे। जणो उण धर्मवीर कह्यो, बेन अकेली है, एक जणे ने घरे बेन रे कने रहणो पड़ी। ना। एक जणो जाओ जको आ वस्तु लेन आओ रा। अरे। गंगवीर कह्यो, मैं जाऊं। पर गंगवीर ने कह्यो, भाई, आप जाओ, पासा कदे आओ, कीकर आओ, मने कांई ठा पड़ी, थोरे मों दुख सुख रो, मैं है जको थारो सारो कीकर बणूं, कीकर थारो साथ द्यां। ना। गंगवीर कह्यो, देखो, घर बार छोड़्यो पसे तो रीतों बदल जावे। बदल जावे। अरे। मैं आपने एक है जको बाजार जाऊं, एन एक वस्तु लेन आऊं, बा वस्तु दूं, एन पसे थोने हर चीज बात करन जाऊं। ना हो। गंगवीर बाजार रे मों गयो, एक दीवो लेन आयो, दीवो लान उने मों जको घी नो दियो, घी नोन एक बाट करन बा बाट ज्योति जगा दी। ना हो। भाई धर्मवीर ने कह्यो, आ ज्योति मंद पड़े, घी है जको थे थोरे नोता रेजो मों। हाँ। ए ज्योति मंद पड़े जणो हमज लीजो मैं कठी दुख रे मों हूँ, हाँ। विपत्ति रे मों हूँ। और ज्योति बुझ जावे जणो समझ लीजो मैं जको पासो आऊं नी, गयो। हाँ। ओ म्हारो एलाण है, ए ज्योति रो थे पूरो ध्यान राखजो। राखजो। मेलों रे मों बा ज्योति मेल दी, दीवो मेल दियो। एन गंगवीर ले तलवार हाथ रे मों, एन पूर्व दिशा रे मों रवाना हो गया। ना हो। अब 12 कोस, 12 कोस घणी वे कोनी। सुबह रो रवाना होड़ो आदमी सोम रा पूग जावे। अरे। 12 कोस माथे पूगो न आगे जको एक मोटा मोटा पहाड़ दीहे, पहाड़ियां दीहे। ना हो। गंगवीर देखियो रे अठे मिनख रो मुंडो देखणे कोनी, कठे महात्मा मेली करई। उण बुढ़िया आपणे फसाया तो नी? नहीं, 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 फसावे तो नी बा। ना। बा तो लागे ही अपणी आपरी माँ है, जड़ी लागे ही। ना हो। आगे जावे तो एक बहुत बड़ी कुटिया, एन कुटिया रे मों ठंडे जळ री मटकी, होंज रा 5 बजोड़ा, उठे जान पाणी बीजो पीनो है। एन जड़े महात्मा आया, कह्यो, बेटा, कठूं आया न कुण हो? ना हो। कह्यो, मैं सिंधु राज्य हूँ आयो हूँ, सिंधु देश हूँ आयो हूँ। ना हो। और म्हारे जको बोलती चिड़िया चाहिए। अरे। ए बेटा, अठे बोलती चिड़िया लेवणे तो कई मिनख आया, पण वे जको देखो, दिए आगे काळा काळा पत्थर होड़ा। ना हो। वे सब मिनख हा, पण वे उण बोलती चिड़िया ने नी ला सक्या, एन अठे जको पत्थर बणन अठे स्थापित हो गया। अरे। कह्यो, नहीं महात्मा, मने आशीर्वाद दो और मने पतो बताओ, तरीको बताओ, मैं बोलती चिड़िया ने जरूर लाऊं। ना हो। महात्मा कह्यो, बेटा, पतो तो बता देऊं, एन बाकी जका ए मिनख अठूं गया, जका म्हारे कने हेंगों ही हठ करी, और हठ रे वजहूं आपरी ए जको जिंदगी गंवा दी, इण वास्ते तो थूं हठ मत कर, एन थूं थारे अठूं पासो जा। ना हो। के नहीं महात्मा, मने पतो तो बताणो ही पड़े। जा, पतो बताऊं, अठीने थूं हमें पहाड़ी है, पहाड़ी रे एक ऊपर चोटी है। ना हो। चोटी रे माथे एक पिंजरो है। अरे। वो पिंजरो सोने रो है। अरे। और उण पिंजरे रे ताळा लगावड़ा है। एन वो पिंजरो बिल्कुल खुलो है, उण पिंजरे रे मों वा बोलती चिड़िया है। ना हो। उठे जाओ, जणो तो चिड़िया रे हाथे हाथे कई चीजों आपने मिली। अरे। के उठे धवनी वृक्ष मिल जाई, गाओ धवनी वृक्ष मिल जाई। ना। जिणरे मों है जको वृक्ष ने आप भजन गाओ तो थोरे हाथे हाथे गाई, पत्ते पत्ते रे मों गूंज वे। अरे। और एक म्हारे जको रंगीन जळ सहीजे, अरे वो भी मिल जाई, लेकिन पहला बोलती चिड़िया ने लाणी पड़ी। ना हो। तो मैं जाऊं, ठहर भाई, यूं जावड़ो काम नी आवे। थूं जाई जणो कई है जको आवाजों आई, ना। लारे हाका होई, एन थने कायर ही कही, थने मोळो ही कही, थने गाळियों ही देई। अरे। पण भळे थूं पासल मत फोरजे। अरे। और जे थे पासल फोर दी तो पसे थारो दिनमान हमो आवे को नी। नी, क्योंकि पसे कोई बात रा होंदा नी लागे। अरे। ए पत्थर होया, ज्यों थूं ही पत्थर हो जाई। कह्यो मैं पासल फोरूं नी, मैं किणूं डरूं नी, मैं म्हारे रस्ते जको बूओ जाऊं, थे सोटी जा, अन पहला पिंजरे रो हाथ में लेन पछे चिड़िया हूं बात करूं, पछे वा जको म्हारे बाकी चीजों मैं लेन आऊं। महात्मा सही तरीके हूं समझायो, अन गंगवीर उठूं ले तलवार रवाने हो गयो। अब वो पहाड़ी रे सोटियों में जावे, रवाने तो होयो, लेकिन पहाड़ी सड़ते ही अन धड़ाधड़ पत्थर पड़ना हुरू होया। माथे तो एक ही नी पड़े, पण पहाड़े पहाड़े पत्थर पड़ना हुरू होया। पण गंगवीर तो आप जाणो बहुत बड़ो सूरवीर, किणे होमी नी जोवे। अन आगे आवाजों वे जोरदार, पीछे आवाजों वे, पण गंगवीर तो आप जाणो पासल ही फोरे नी। जे पासल फोरे तो पत्थर हो जावे। अबे जको आधी टेक गयो, लारूं आवाज आई, वाह रे वाह, वाह रे वाह। मैं तो जाण्यो थूं कोई मिनख है, पण थूं तो है जको कोई मिनख नी है, थूं तो कायर है, कायर। थूं कुपुरुष है, थूं मिनख में है ही नी, मिनख री भर्ती में नी। अरे। ऊभो रियो, मिनख री भर्ती में कोनी मैं। अन बे घणा करण ढूका के नहीं, नहीं, कायर है, कायर नो। पण गंगवीर ने क्रोध आयो, क्रोधवश गंगवीर कह्यो, म्हारे होमे आ, ठा पड़े थारी। बा पासल फोरती गंगवीर तो उण जगह पत्थर होय गयो। तलवार हमे थी। अठीने तो गंगवीर पत्थर होयो, अठीनूं बा दीवे री जोत मंद पड़ गई। अन दीवे री जोत मंदी पड़ी। बहन अन भाई उण धर्मवीर, उण बहन अलवी मन में विचार देख्यो, रे भाई रे मों संकट आयो जके कोई फर्क नहीं। अब भाई री सहायता रे वास्ते कुण जावे? धर्मवीर कह्यो, मैं बैठो हूँ। भाई बैठो जेड़े तो भाई री एक भुजा है और भाई री सहायता वास्ते मैं जाऊं। पण बहन, थूं है जको थारो आपरो ख्याल राखजे। अरे। पर है जको अकेली थने मैं कीकर छोड़ूं? वा बुढ़िया कटे, उण बुढ़िया ने ढूंढो, अन पछे जको बुढ़िया रे भरोसे थने छोड़, पछे मैं म्हारे भाई री खोज रे मों जाऊं। अरे। अब वो धर्मवीर आपरी बहन ने ले, अन जावतो, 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 फिरतो, फिरतो बुढ़िया रे कुटिया तक पूग गया। बुढ़िया रे कुटिया तक पूगा, अन बुढ़िया उण बहन भाइयों ने आवता देखन कह्यो, रे बेटो, आज अठे? कह्यो, माँ, म्हारे भाई जको गंगवीर है, जको संकट रे मों है। अरे। मैं उण गंगवीर री सहायता रे वास्ते जाऊं। अन गंगवीर ने मैं लेन आऊं, जद तक म्हारी बहन ने थोरे जको कन्ने राखणी। अरे। कह्यो, आ तो म्हारे बेटी जेड़ी है, मैं कन्ने क्यों राखूं, थूं थारे भलाई जा। पर है जको मोने कई ठा पड़ी के थूं है जको सही सलामत है, कई थारी सहायता री म्हारे जरूरत पड़ गई तो? कह्यो, नहीं, नहीं, म्हारे कई नी वे, एड़ो थोने वहम वे तो तलवार देन जाऊं। अन आ तलवार, जद तक तलवार है जको खड़ी रेवे और तलवार री धार चमकती रेवे, जद तक जाणनो धर्मवीर रड़ी रेटे। अन जिण समय रे मों तलवार री धार मंद पड़ जावे, हमज लीजो धर्मवीर संकट रे मों है। अरे। वा भाई बहन बा तलवार लेन मों हावळ मेल दी और भगवान हूँ प्रार्थना करे, उठे शिवलिंग विराजमान कियोड़ी। अन कह्यो, प्रभु म्हारे जको भाई री रक्षा करजो। अन तलवार री धार यूं ही चमके। वही है जको धर्मवीर फिरतो, फिरतो, फिरतो पूर्व दिशा ने बूओ गयो, बूओ गयो, जातो, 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 जातो। रात रा 12 बजे उण साधु री कुटिया तक पूग गयो। अब रात रा 12 बजे साधु री कुटिया तक पूगो और महात्मा तो बैठा है जको माळा फेरे रात रे। अरे। अन बारे ऊभो, आ ठाडी ठाडी हवा बाजे, हील बाजे, अन उणे जको दांत कड़कड़ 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 वाज्या। दांत कड़कड़ कड़कड़ वाज्या, अन महात्मा है जको बा माळा आणो करन बारे आया, कह्यो, बारे ठंड रे मों ठरे कोण है? उठे को सुनसान जंगल ही, शेर सीतरा घणा वे जको महात्मा ही होळे एक यूं दरवाजे रे माथे होन जोयो ने बारे आदमी ऊभो। झट दे तो दरवाजो खोल, आदमी ने मों लायो, बादी बाळ्यो, ताप्यो। अन महात्मा देख्यो रे, पहला आज हूँ 2-4 दिन पहला एक आदमी आयो, उण हागे उणियारो कीकर आवे? हो सके इणो भाई, पण आपणे पहला क्यों बात करो? आयो कऊँ काम है, आणे रो प्रयोजन कऊँ है रात रा? कह्यो भाई, थारो नाम कई है? म्हारो नाम धर्मवीर है। तो थारे जेड़ो जेड़ो एक गंगवीर नाम रो आदमी आयो? कि बिल्कुल आयो, म्हारो हगो भाई है, मैं हूँ मोटो है। तो वो तो बोलती चिड़िया सहीजे ही, उणे रंगीन जळ सहीजे हो, उणे जको ध्वनि वृक्ष सहीजे हो। तो सहीजे तो म्हारे ही बा हागी वस्तु है, पण पहला म्हारो भाई कठे? के थारो भाई तो भाई मैं ना घणो ही दियो, अन वो माडी पर्वतों में गयो, उणे हाथे तो बहुत बड़ी विधि है, अन वो अब संकट रे मों है, वो अब जीवतो नहीं हो सके। अरे। नहीं, म्हारे भाई ने तो मैं जीवतो करूं। अरे भाई, तू हठ मत कर, अन थारे माई तो सेवा कर, वो भाई गयो जको जावण वाली वस्तु गई परी, हमें तू थारे पाछो जा परो। वो के नहीं, कुण के न करनी बात, चाहे कुछ भी हो जावे, पर है जको मैं पाछो तो नी जाऊं। मैं तो म्हारे भाई ने जको ला नी रयो हूं, बोलती चिड़ियां ला नी रयो हूं। पण मने पतो बताओ। पतो तो कहूं बतावे, होमले पर्वत रे माथे चोटी माथे है। पण अठे कई तरह री गूंज है, हाको है, हूंबो है, कई भूत पलीत रेवे, दा दू मसाई, थू डर जाई। के डर तो मने किणो आवे नी, पण तू पासल मत फोरजे, तू थारे सीधो सीधो जा परो। बिल्कुल मैं पासल नी फोरूं। बोलती चिड़िया अगर थारे हाथे आई री, तो है जको है हुई जाई जीवता, नी तो ये जीवता वे नी। अरे। अब महात्मा कनूं आज्ञा लीनी है, ए दन उगते ही वो धर्मवीर उण पर्वतमाला में रवाने हो गयो। अरे। अब बेवतो, बेवतो, बेवतो है जको पर्वत रे आधे टेक गया ने जोरदार हाको, हूंबो ने गरजना ने भाटा पड़ना ने राय सको मंड गयो। पर है जको वो धर्मवीर डरियो नी। अरे। तो ही आगे आगे बुओ जावे। बुओ जावे जड़े जको लारो कणी पग खोसियो धर्मवीर। इयो पग खोसियो और पग खोसियो कणी नी हो, पर उणी थोड़ो बेम पण ढूको। ज्यों वो पर्वत री ऊंचाई माथे सड़े ज्यों है जको उने थोड़ो थोड़ो इयो भो लागण ढूको। इतो कारोड़ो अठे आगे जान का वटा कितो ही है, चिड़िया का वटा केड़ी खतरनाक है। एन जेड़े लारूं आवाज आई, वाह रे वाह, वाह रे वाह, तू जा भलो ही, अठे मोऊं तू लड़े नी तो उठे मोऊं वतो दुख है। उठे थने जीवतो छोड़े को नी। एन तू कितो कायर है, लारे पासल फोरन देख, पासल फोरन, लारे कुण है? के स्त्री और हंसने री आवाज आई, कई है जको प्रकार री आवाज है, उण देखियो रे रही कुण, म्हारे कान रे कने कुण बोले? एन उणे जको यूं पासल फोरी, एन जड़े तो ओड़ हागे जगह वो पत्थर होय गयो। पहला तो वो गंगवीर पत्थर हो गयो, एन पसे वो धर्मवीर उण जगह ही पत्थर हो गयो। अब दोई भाई पत्थर होया, अड़ने बा तलवार री धार मंद पड़ी। एन बेन है जको बा झट देतोड़े हागे जगह उठी, कहो माँ, म्हारे भाई दोई संकट रे मोयने, मैं म्हारे भाइयों ने लेवण जाऊं। अरे। कहो बेटी, दो भाई गया रा, बे संकट रे मोयने, थू मत जा, बोलती चिड़िया, मैं जको गलत उपदेश दिया थने, नी कहणो सहीजे, पण मैं कह दियो। म्हारी हुगी बहुत बड़ी भूल, एन अब है जको थू आणो करन थू जा मती। एन जे थारो भाई पासो आयो तो मैं उने कांई जवाब देऊं? अरे। नहीं माता, मैं भाइयों बिना तो मैं जको संसार रे में जीवती नहीं रह सकूं। मैं तो जाऊं। वा लड़की अलवी माडी है जको रवाने हुई। नोम ई अलवी हो न वा है जको अलवी ही। बहुत एक लीरी तलवार हाथ रे मो, एन ले तलवार बा पूर्व दिशा रे मो रवाने हुई। 12 कोस माथे जान उणे जको महात्मा ने सब बातों पूछी। महात्मा कहो, बेटा, दो आदमी तुरत ही आया, आज एक 4-5 दिन पहला आयो, एक है जको 2-3 दिन पहला आयो, 2 दिन पहला, वे ही पासा आया कोनी, थू मत जा बेटी। कहो महात्मा, वे म्हारा भाई हा और मैं भाइयों ने जको लेवणे जाऊं, भाइयों ने मेले ना हूं। और वो है जको बोलतो है जको वृक्ष, ध्वनि वृक्ष, एन हाथे हाथे बोलती चिड़िया न वो मैं जको जळ लेना हूं। अरे। जाऊं मैं। तो जा, जकी है जको भाइयों ने भलामण दीनी, वा हागे हागे भलामण उणे जको भाइयों री बहन ने दे दी, अलवी ने दे दी। अलवी ने बा भलामण परी देन, महात्मा तो आपरे माला पहन ढूका, आ लड़की उठूं रवाना हुई। सीधी है जको धड़ाधड़ पर्वत चढ़े। आवाज आवण ढूकी, लड़की देखियो, भाई अणे जको आवाज हुई फंसिया है। महात्मा कहो जकी बात हासी है, एन अपणे जको पासली फोरणी नहीं। अरे। आ अलवी है जको रवाने हुई, जोरदार आवाजों आवण ढूकी। अरे। उण समय रे मोने ठा पड़्यो, भाई एन आवाजों फंसिया है। एन जगह जगह है देखो मटूला दीहे काला काला, ये सब मिनख है। अरे। एन ओपे ही अण आवाज देखन पासल फोरी तो ओपे ही पत्थर हो जाओ। ना हो। उण कहूं कीनो, आपरे कने जो खवा रे माथे कोई एक कपड़ो धोकोड़ो, वो कपड़े रे डूजा दिया रे कोनो रे मो। ना हो। कोनो रे मो डूजा दिया, न हमें उण लड़की ने कहीं नहीं हुणीजे। ना हो। एन आगे आगे बुई जावे। अरे। जावती, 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 जावती। एन अटने जको धा धूं भाटा पड़े, पण उणे जको पासल ही नहीं फोरी। ना हो। लड़की तलवार लियोड़ी हाथ में दौड़ती दौड़ती जावे, सीधी सोटी जान नंगे दीनी ने एक पिंजरो लटके। एन उण पिंजरे रे मो बोलती चिड़िया। अरे। जान उण चिड़िया ने प्रणाम किया, चिड़िया कहो आशीर्वाद है। और कहो चिड़िया, मैं जको थने लेवण ने आई। हालण ने तैयार हूँ, हालण ने तैयार हूँ। अरे उण चिड़िया रो वो पिंजरो लियो और कहो हमें थू, चिड़िया कहो हमें थने डरणो काम है कोनी। डरी जकी घणी, हमें है जको थू छोड़, बीजो तो मैं हूँ सब डरे। पण है जको म्हारो पिंजरो अठूं सूको वे नी, सूके नी जड़े कईं नी वे। अठे कोई तांत्रिक मंत्र करन मेल दियो, अन म्हारो पिंजरो अठूं कहणो सूके नी हो। अठे कोई आ ही नी सके। थूं हिम्मत करन आई है, अब है जको मैं थारो सहयोग जरूर करूं। अरे। क्योंकि तांत्रिक जका मंत्र बोलतो नी, वे मंत्र मने पूरा याद है। अब यूं करो, भले कोई वस्तु लेणी है? के वस्तु तो लेणी है। एक तो म्हारे धवनी वृक्ष चाहिजे जको जिणने मों राम जी रा गुणगान वे। बो हमें मोटो वृक्ष है, जो ही तो हाले कोनी, एक डाली तोड़न ले ले। गई जको एक डाली तोड़न ले ली। भले म्हारे एक रंगीन जळ सहीजे। ओ आ वावड़ी है, वावड़ी रे मों जळ ले लो। और वो जळ है जको आपरे बगीचे रे मों कोटे नोवो नी, तो जिंदगी भर वो जळ कठे जावे आप नी, सूके आप नी। बेते बेते जको सिड़िया ने ली री, अन धवनी वृक्ष री डाली ली री, वो जळ ले लियो, अन होळे होळे नीसा आवण ढूका, पहलो ही एक पूतळो आयो। मिनख री आकृति। उणे जको लड़की बोलती चिड़िया ने पूछ्यो, ए आकृतियों किणी है? आकृतियों? ए आकृतियों तो अठे जको मने लेवण आया जकों री है। वे आया तो घणा ही मने लेवण हरू, पण अठे कारोळे हूँ बे डर और अठे पत्थर बण गया, पासल फोरी जगह जगह पत्थर बण गया। अरे! तो म्हारा भाई, थारा भाई इणे मों है, तो म्हारा भाइयों ने जीवता करो और हेंगों ने जीवता करो। सिड़िया कह्यो, हागी जळ, अन थूं है जको माथे छिड़कती जा, अन हेंग बैठा होता जाई। हमें उण जळ ले ले, वो जळ खूटे आप नी, जळ ले ले उण भाटों रे माथे बा छिड़कती जावे, अन ज्यों ज्यों उणे मों है जको आदमी निकलता जावे। अन बे आदमी हाथों हाथ हेंग पर्वत नीसा उतरता जावे। बराबर बीच में गया अन आपरा दोनों भाई गंगवीर धर्मवीर बे ही दोनों जीवता गया। अरे। अन भाई बहन ने देख ने कह्यो, अरे बहन, वाकई में मैं जको भाई होते हुए भी यो काम नी कर सक्या, थे वो काम कर दियो, थे म्हारा प्राण ही बचा दिया। अरे। धन्य है म्हारी बहनड़ी। अब बहन ने घणा घणा धन्यवाद दिया। अन वो डाली, बोलती चिड़िया रो पिंजरो, अन वो जळ लेन होळे होळे रवाना होया, अन हेंग मिनखों ने जीवता कर दिया। महात्मा हूँ है जको मिलिया, महात्मा ने प्रणाम किया, महात्मा उण बेटी ने धन्यवाद दिया, वाह रे बेटी वाह, वाकई में थे आज दुख दूर कर दिया। आज रे बाद रे में उण तांत्रिक रो अठे कोई तरह रो है जको असर नी है, कोई तरह री विद्या काम नी करे। पण है जको थूं लेन हावचेत लेन जाजे, वो जळ ढोळजे मती। अब वो जळ ले लियो, हाथे हाथे वो पिंजरो ले लियो, बा टहनी ले ली, सीधा बेवतो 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 सीधा सिंधु नगर रे मों आया। अन सिंधु नगर रे मों सिद्धवीर रो राज, अन सिद्धवीर नगरी हूँ खासी छेटी है जको सेनापति रो वोट घर हो। अरे। आपरे बगीचे रे मों ला, अन वो टहनी बाधी, वो वृक्ष उठूं बड़ो होण ढूक गयो, अन वो जळ लेन एक वावड़ी खुदा वावड़ी में नो दियो, अन बोलती चिड़िया ने आजाद कर दी, अन आजाद कर बा महलों रे मों उठे रे। अरे। चिड़िया महलों में रेवे, अन एक दिन उण चिड़िया, वा चिड़िया तो भूली विसरी यादों है जकी याद अणा दे। अरे। वोने कह्यो, यूं करो, अब है जको एक दिन राजा ने अठे आमंत्रित करो। राजा ने आमंत्रित करो, राजा रे वास्ते अच्छा अच्छा भोजन बणावो। अन कई है जको भूली विसरी यादों है, जकी यादों है जको थाने पासी मैं याद करावणी चाहूँ। अरे। बच्चा के, एड़ी तो म्हारी कोई यादों है ही नी। है, थाने इण बात रो ज्ञान नहीं। मैं सब ज्ञान थाने करवा देऊं और मैं कहूं जो थे कर दो। अरे। अब दूर दूर लोग उण बगीचे रे मों भ्रमण करने वास्ते आवे, अन वो जळ पिए, अन वो है जको धवनी वृक्ष है, वे धवनियों हुणे, लोग उठे पर्यटक कीकर आवे ज्यों उठे आवण ढूक गया। अरे। और वा बुढ़िया वा भी उठे आई और उण बेटी ने धन्यवाद दिया, वाह रे बेटी वाह, और थारे कारण तो सब काम सफल होयो है। अरे। और चिड़िया ने आन प्रणाम किया और चिड़िया ने प्रणाम करती चिड़िया कह्यो, ए बूढ़ी माँ, अब है जको थारो ही सपनो साकार हो जाई, पर थारे कारणे तो सब हुयो ही है। थे ही तो पतो बतायो और थे आ पतो नी बतायो हो तो म्हारी आजादी मने मिलती नी। अरे। म्हारी आजादी मिली है, लेकिन अब है जको थारी दुख रो निवारण मैं जल्दी जल्दी करवा दूं। अरे। मैं राजा सिद्धवीर ने अठे बुलाऊं और इण बात रो ज्ञान कराऊं, जड़ तक आप है जको अठे ही रेवो। वा राजा सिद्धवीर री पत्नी और उणे जको गंगवीर धर्मवीर री माँ एक अणजाण मेहमान रे रूप में बा उठे रेवे। अरे। और गंगवीर एक दिन राजा तक समाचार पुगाया कि राजा, म्हारे है जको महल रे आगे एक बड़ो बगीचो है, जिणे मांयने बोलती चिड़िया है और रंगीन जळ है अन धवनी वृक्ष है, उठे हालो, थोने वो बगीचो केड़ो लागे, कमी पेशी वे तो मोने कोजो, तो मैं भले कईं भरपाई करूं। अरे! राजा के एड़ी बात है तो मैं हालूं। और राजा हो दियो, एन अठीनूं सीधा घरे आन उण बोलती चिड़िया ने पूछ्यो, ए बोलती चिड़िया, राजा रे वास्ते भोजन कईं बनाओ? राजा रे वास्ते भोजन थे है जको गोल गोल काकरा लो रा। काकरा परा ले, बढ़िया मसालो परो बणान उणे मों काकरा समर दो। ए चिड़िया, राजा ने अगर काकरा मैं जिमाऊं तो राजा मारो माथो काट दे। अरे! पण चिड़िया कह्यो, आप होच मत करो, इण बात रो जवाब मैं खुद देऊं। अरे! थे थोड़ा आ बात देखता ही रहो। अब है जको दोनों भाई डर गया, लेकिन चिड़िया रो कहणो तो करणो पड़े। चिड़िया रे कहणे हूँ राजा रे वास्ते गोल गोल काकरा लान राख दिया। अठीनूं तो राजा भ्रमण करणे वास्ते आया, अन वे दोई राजा ने जको है बोलता ध्वनि वृक्ष बतावे, अन बोलती चिड़िया ने बताई, अन वो जल रे मों है जको स्नान करायो, अन वो जल पिलायो। राजा ने पूरा है जको वो बगीचो बता दियो। पछे कह्यो, राजन, हालो मोरे महल रे में भोजन करो। अरे। अब राजा बहुत बड़ा राजा हा। हाँ। राजा ने बुलाने उठे जको एक जगह बैठाया है। अब राजा रे वास्ते भोजन री तैयारियां करे। अरे। राजा रे वास्ते उठे भोजन री तैयारियां करे, उण तैयारियों रे मों वो है जको काकरा रो हाक बणा दियो। हाँ। एन राजा ने बाजू डालियो, राजा रे एक थाल मेलियो है, थाल रे मों वो है जको काकरा रो हाक घाल पाड़े फलका मेल दिया। एन राजा ने कह्यो, आओ बैठो भोजन करो। राजा उण थाल रे माथूं लाल कलर रो ओसार आगो लियो अन देखे तो बहुत ही बढ़िया हाक बणोड़ो। राजा देखी कोई खूंगा रो हाक है, थूमियो हाक है। लेन यो मुंडे में घालियो ने दांत रे हेटे वाजियो कड़ कड़ कड़। एन वो बारे नोकियो, जोयो हेंग माथे भार दे दी, हेंग काकरा ही काकरा। कह्यो, अरे मूर्खो, मने बुलान मारो अपमान कर दियो और मने काकरो रो हाक जिमा दियो। काकरो रो हाक कदी वणतो? जेड़े बोलती चिड़िया बोली, राजन, बिल्कुल वणे, वणे क्यों कोनी? अरे अठे राजा सिद्धवीर रो राज है। अरे। अठे तो स्त्री एक कुत्ते रे बच्चे ने जन्म दे सके तो काकरो रो हाक क्यों नी बण सके? मने बताओ, कीकर राजा? राजा कह्यो, बात तो हासी है, काकरो रो हाक बण सके तो जीमो। तो जीमीजे तो है कोनी, जीमीजे कीकर कोनी? कुत्ते रा बच्चा आपरी राणी रे पेट हूँ जन्म लिया, एन बच्ची जन्म लेते ही थे जको राणी ने बाहर काढ दी। तो काकरा जीम लो, जीमीजे क्यों कोनी? जीम लो, धोन जीम लो, थोड़ा ढूकी जे जीम लो। राजा कह्यो, हे चिड़िया, मने आपरी बात समझ में नी आई। किण बात रो मने ज्ञान करवाणो, किण बात रो ज्ञान करवाणो? अजी तक थोने ज्ञान होयो नी। राजा कह्यो, मने समझ में नी आई। मिनख रे पेट हूँ कदी है जको कुत्ते रा बच्चा जन्म लेवे? के जन्म तो को लेवे। तो थे कीकर बात मान ली, कीकर उण दोनों स्त्रियों री बात मान ली? वे झूठी, पर बांरी बात मानन थे थारी राणी ने बाहर निकाल दी। बा राणी कठे, पतो कियो? के राणी रो पतो नी। बा राणी सत्य है। जेड़े राणी है जको बारे खड़ी, चिड़िया कह्यो, बा राणी बारे खड़ी है। पहला राणी ने इण बात रो पतो कोनी मैं जन्म किणने दियो। पर मैं बताऊं, थे पहलो जन्म आपरी राणी एक पुत्र ने दियो। अरे। दूसरो जन्म एक पुत्र ने दियो। हाँ। तीसरो जन्म एक पुत्री ने दियो। हाँ। गंगवीर, धर्मवीर, बा लड़की अलवी बा सब सुणे, विचार देखे रा कई बात करे चिड़िया। हाँ। पर राजा रे आगे, राजा के चिड़िया मने ज्ञान करा, मारा बे बेटा बेटियों है कठे? बेटा बेटियों, ओ वो थारो बड़ो बेटो गंगवीर। हाँ। ओ छोटो बेटो थारो धर्मवीर, आ छोटी बिटिया थारी अलवी। अरे। ए तीन ही है ऊबा। और वे के मैं तो सेनापति रा, नहीं थे सेनापति रा बेटा नहीं हो। थारे माँ बाप गया परा, थाने इण बात रो पतो नहीं। ना। थारी माँ आ बारे ऊबी जकी भिखारण के जगह थारी माँ है। ना। अने भिखारण और कणी नहीं बणाई है, राजा खुद बणाई है। अरे। दोषी है तो राजा है। और वे कह रे, म्हारी माँ रा ए हाल राजा कर दिया, मैं मरता मर जाऊं पण बदलो लेऊं। बदलो लेऊं कौन? थारो बाप है। ओहो। बाप को कोई बदलो ले दे? नहीं। केड़ो बाप सूं बैर, कैसो भाई सूं झगड़ो। भाइयों बाप हूँ माँ बाप हूँ कदी लड़ाई नहीं वे। तो करो कई, माँ बाप जान जको पिताजी रे चरण स्पर्श करो। पिताजी रे चरण स्पर्श किया और राजा सिद्धवीर आपरे दोई बेटों गंगवीर धर्मवीर ने गले लगाया और बेटी अलवी ने गोदी में उठा लाड लड़ाया। उण समय रे में दोनों भाइयों और उण बेटी कह्यो, पिताजी, पहला मारी माँ ने अपनाओ और माँ हूँ माफी मांगो अन पसे जको मैं थारे भेळा हालो, नहीं तो मारे भेळो हालणो को नी। राजा सिद्धवीर कह्यो, हाथ जोड़ आपरी राणी ने कहे, म्हारी गलती होगी, भूल होगी। अरे। और मैं दूजे री बात मान ली, मैं बहुत बड़ी गलती करी, और मने माफ करो। अरे। राणी कहे, नहीं राजा, आपरी कोई गलती नहीं है, आप राजा हो, आप राजा तो न्यायिक राजा हो, और आपरो फैसलो है, आप तो भले किन्नी एड़ी सजा दे सको। मैं राणी, अब है जको घाव रे माथे नमक मत छिड़क, एन गलती हुई जके में कोई फर्क नहीं, तू मने कह दे माफ कियो तो मैं जको मानूं, जाओ मैं आपने माफ कियो। अरे। अन म्हारे महलों में हालो। अब है जको उण जगह नौकरों कनूं राजशाही वस्त्र मंगाया। हाँ। एन राणी ने राजशाही वस्त्र पहराया। अरे। गंगवीर ने, धर्मवीर ने, उण लड़की ने तीनों ने हाथे लीनी। हाँ। एन पूरी नगरी रा लोग है जको गली गली गुड़ बंटायो, एन एक दूसरे ने जको मुबारक दी, धन्यवाद दिया, एन वदा अन राणी ने एन तीन बच्चों ने जको दरबार में दिया। हाँ। अब बात री उण दो सेनापति री पत्नी री और खजानजी री पत्नी री। उण इतो बड़ो विश्वासघात कियो, राजा कह्यो दोनों री नाक वाढ एन कुएं रे मां नोख दो। हाँ। लेकिन बा राणी जकी उण दोनों नी बहनों मानती, कह्यो नहीं राजन, ए म्हारी बहनों है, पहला ही बहनों ही, आज ही बहनों है। एन मैं तो दुख देखियो, दुख देखे जणो उणने हुख रो ठा पड़े, ई कवटा हुख केड़ो वे, दुख केड़ो वे। अरे। मैं दुख देखियो तो म्हारे कर्मों रो दुख मिलियो। हाँ। एन मने इण बात रो कोई होश नहीं है, एन म्हारी बहनों ने जो कोई इतनी मोटी सजा मत दो। हाँ। इन्होंने माफ कर दो। राजा बोने दोनों ने माफ कियो राणी रे कहणे हूँ, और दरबार में बारे काढ़ी, जाओ थोरे जो थोरे हिसाब में रहो, म्हारे महलों रे में एड़े मिनखों रो जरूरत नहीं है। अरे। अब राजा सिद्धवीर कह्यो, मैं राजपाट घणो कियो, राजपाट मैं देऊं म्हारे मोटे बेटे गंगवीर ने। अरे। और राजपाट गंगवीर ने दियो, एन धर्मवीर ने सब है जको वो मटेरियल हमजा दियो, एन राजा खुद है जको भगवान री माला फेरे, महादेव जी ने याद करे, राणी महादेव जी री माला फेरे, और उणी कुटिया रे माथे राणी आज भी है जको चक्कर लगावे, भले ही महलों रे मों रेवे, फिर भी है जको कुटिया रे मों महादेव जी री लिंगाकार तक जरूर जावे। अरे। अबे जको आराम राजपाट चलावे, एन खाया पिया राज किया। तो उम्मीद करूं दोस्तों, आपने कहानी वीडियो आपने पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी वे तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने कर दीजो सब्सक्राइब, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और आप ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलोला अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।